ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के बाढ़ पीड़ित मन के मदद बर मध्य प्रदेश सरकार ह 5 करोड़ रुपया के राशि अउ जरूरी राहत जिनिस पठोइस। एखर बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जतइन आभार। 1 नवंबर ले रायपुर म लागू होही पुलिस कमिश्नर प्रणाली। गृह विभाग अउ पुलिस मुख्यालय ह एखर बर तैयारी शुरू कर दे हे। अउ आज रतिहा 8 बज के 58 मिनट ले शुरू होही पूर्ण चंद्र ग्रहण। ए ग्रहण ह जम्मो भारत म स्पष्ट रूप ले दिखही। अब समाचार विस्तार ले। मध्य प्रदेश सरकार ह छत्तीसगढ़ म बाढ़ पीड़ित मन के मदद बर 5 करोड़ रुपया के राशि अउ जरूरी राहत जिनिस पठोए हे। एखर बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सोशल मीडिया म करे गे पोस्ट म मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव ला धन्यवाद देवत किहिन हे कि मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ ह पड़ोसी राज्य के संगे संग आत्मीय बंधन ले जुड़े परिवार असन घलो हरे। मुख्यमंत्री ह किहिन कि आपदा के घड़ी म आपके सहयोग ह बस्तर संभाग के प्रभावित मनखे मन ला संबल दे हे। केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड ह आयकर विवरण दाखिल करे के आखिरी तारीख ल 15 सितंबर तक बर घुचा दे हे। पहिली ले भरे गे विवरण अउ सरल आधार ओटीपी के संगे वेबसाइट म ऑनलाइन आयकर रिटर्न फाइल दाखिल करे जा सकही। फेर देरी ले आयकर विवरणी आईटीआर दाखिल करे ऊपर जुर्माना अउ ब्याज लगथे। वस्तु अउ सेवा कर यानी जीएसटी के रेट म हाले म होए सुधार ह ए महीना के 22 तारीख ले लागू होही। नवा जीएसटी रेट के अनुकूल प्रभाव चिकित्सा क्षेत्र म घलो पड़े के संभावना हे। नवा जीएसटी सुधार के संगे अब सबो मेडिकल डिवाइस अउ उपकरण मन ऊपर 18% के जगह अब सिरिफ 5% जीएसटी लगही। उहें, पट्टी, डायग्नोस्टिक किट, ग्लूकोमीटर अउ आने जरूरी मेडिकल जिनिस मन ऊपर जीएसटी 12% ले घटा के 5% कर दे गे हे। 33 ठिन जीवन रक्षक दवा मन ऊपर जीएसटी ल 12% ले घटा के शून्य कर दे गे हे। कैंसर, दुर्लभ अलकरहा रोग अउ गंभीर बीमारी मन के इलाज म काम अवइया तीन ठिन दवा मन ऊपर घलो जीएसटी ल 5% ले घटा के शून्य कर दे गे हे। एती छत्तीसगढ़ के आम जनता मन घलो जीएसटी म करे गे सुधार के स्वागत करे हें। 1 नवंबर ले रईपुर म पुलिस कमिश्नर प्रणाली शुरू होही। गृह विभाग अउ पुलिस मुख्यालय ह एखर बर तैयारी शुरू कर दे हे। कई ठिन राज्य मन के सिस्टम के अध्ययन करे बाद छत्तीसगढ़ म सुग्घर कार्ययोजना बनाए के प्रयास करे जात हे। ए बेरा रईपुर म आईजी अउ एसएसपी ला मिला के दू झिन आईपीएस मन ला लॉ एंड ऑर्डर ला संभालत हें। फेर पुलिस कमिश्नर सिस्टम लागू होए बाद अब आईपीएस अधिकारी मन के संख्या बाढ़ के सात ठिन हो जही। अइसने राज्य पुलिस सेवा के घलो करीबन 12 झिन ले जादा अधिकारी मन ला अपराध मन ऊपर अंकुश लगाए खातिर पदस्थ करे जाही। इहां ए बता दन के राज्य कैबिनेट के बइठका म एखर बर प्रस्ताव पारित होए हवय। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले जंगल भीतरी लुका के राखे गे हथियार, उपकरण अउ बड़ अकन विस्फोटक जिनिस बरामद करे हे। मिले जानकारी मुताबिक, केंद्रीय रिजर्व पुलिस बल, कोबरा बटालियन अउ बस्तरिया बटालियन के संघरा टीम ह उसूर थाना क्षेत्र के गूंजेपड़ती के जंगल भीतरी तलाशी अभियान म निकले रिहिस। तभे जंगल ले lathe machine, electric generator, water pump, electric cutter, hydraulic cylinder, motor parts, tool box, drill bits, container समेत विस्फोटक बनाए के जिनिस अउ दवई बरामद करिस, जेला नष्ट कर दे गे हे। बलरामपुर जिला के लुत्ती बांध टूटे के मामला म आज बड़ भारी संख्या म ग्रामीण मन ह तातापानी स्थित राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 343 म चक्का जाम करिन। ए ग्रामीण मन मउत होए मनखे मन के परिवार वाले मन ला उचित मुआवजा, सरकारी नौकरी अउ प्रभावित परिवार मन ला राहत दे के मांग करिन। सूचना मिले बाद एडिशनल एसपी अउ एसडीएम समेत पुलिस अउ प्रशासनिक अधिकारी मन मउका म पहुंच के आंदोलन करइया मन ले चर्चा करिन, जेखर बाद गंवई के मनखे मन चक्का जाम ला समाप्त करिन। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म ढाबा तीर अज्ञात गाड़ी के टक्कर ले फटफटी सवार दू झिन मनखे के मउकाच म मउत होगे। उहें, दू झिन आने लइका घायल होगे, जेमन ला अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी मुताबिक, एमा ले तीन झिन लइका अउ उंखर पिताजी ह फटफटी म सवार होके राजनांदगांव जावत रिहिन, तभे ये एक्सीडेंट होए हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। राज्य सरकार ह खेल पुरस्कार बछर 2023-24 अउ 2024-25 बर खिलाड़ी अउ प्रशिक्षक मन के सूची जारी कर दे हे। ए बखत करीबन 80 झन खिलाड़ी मन ल सम्मानित करे जाही। निर्णायक समिति के सर्वसम्मति ले निर्णय ले बाद खेल अउ युवा कल्याण विभाग ह चयन होए खिलाड़ी अउ प्रशिक्षक मन के आखिरी सूची जारी करे हे। आज पूर्ण चंद्र ग्रहण रइही। ए ग्रहण ह जम्मो भारत म स्पष्ट रूप ले दिखही। ए चंद्र ग्रहण ह आज रतिहा 8 बज के 58 मिनट ले शुरू होके काली बिहनिया 2 बज के 25 मिनट म सिराही, जउन ह भारत म 82 मिनट के होही। उहें, ए ग्रहण ह 5 घंटा ले जादा बेरा तक रइही। इहां ए बता दन कि पृथ्वी ह जब सूरज अउ चंदा के बीच आथे, तब चंद्र ग्रहण होथे। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह बलौदाबाजार जिला के ग्राम पंचायत रवान म महतारी सदन निर्माण काम के भूमि पूजन करिन। ए भवन के निर्माण 24 लाख 70 हजार रूपिया के लागत ले करे जाही। ए मउका म श्री वर्मा ह किहिन कि माईलोगिन मन ल मजबूत बनाए खातिर ए महतारी सदन ह बड़का भूमिका निभाही। बलरामपुर जिला के रामानुजगंज वन परिक्षेत्र म काली रतिहा एक ठिन हाथी के लाश मिले हे। सूचना मिलतेच डीएफओ, रेंजर अउ एसडीएम मउका म पहुंचिन। वन विभाग के अधिकारी मन के मुताबिक मउत होए हाथी ह वाड्रफनगर के रजखेता क्षेत्र ले रामानुजगंज वन परिक्षेत्र सोज आए रिहिस, जेकर हालचाल के जानबा आगूच ले विभाग ल मिल गे रिहिस, जेकर बाद टीम ह सल्लग निगरानी करत रिहिस। उहें, दिन भर ए हाथी ल बसकटिया जंगल अउ तीर तखार के इलाका मन म देखे गे रिहिस। फिलहाल हाथी के मउत के कारण बारे म खुलासा नइ होए हे, फेर विभाग ह पंचनामा कार्रवाई के बाद जांच शुरू कर दे हे। गरियाबंद जिला म कैदी मन ल मानसिक अउ शारीरिक तनाव ले मुक्ति देवाय खातिर आर्ट ऑफ लिविंग के चलत योग प्रशिक्षण कार्यक्रम शुरू करे गे हे। एमा अनुभवी प्रशिक्षक मन डहार ले कैदी मन ल योग, प्राणायाम अउ ध्यान के तरीका बारे म प्रशिक्षण दे जात हे। एखर मुख्य उद्देश्य कैदी मन ल उंखर आपराधिक मामला ले होवइया मानसिक तनाव अउ शारीरिक परेशानी ले राहत देवाना हे। जेल प्रशासन के अधिकारी मन ए पहल ल लाभकारी बतावत किहिन कि एला छत्तीसगढ़ के आने जेल मन म घलो लागू करे के योजना बनाए जात हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पगरइती म 9 सितंबर के राज्य मंत्रिपरिषद के बइठका मंत्रालय म राखे जाही। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पर्यटन जगह लखन घाट सोन नदी म बूड़े ले एक झिन जवान लइका के मउत होगे। घटना जगह म जिला अउ पुलिस प्रशासन ह आम लोगन मन बर सूचना पट्टी लगा के चेतावनी दे हे कि लापरवाही झन करें। संस्कृत भारती छत्तीसगढ़ अउ सरयू पारिन ब्राह्मण सभा के संयुक्त तत्वाधान में आज विराट संस्कृत विद्वत सम्मेलन राखे गे रिहिस, जेमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह शामिल होइन। अउ जांजगीर चांपा जिला के नैला म एक झिन व्यापारी ले 7 लाख रूपिया के जादा के लूटपाट होय के मामला आगू आए हे। पुलिस ह मामला के जांच करत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के बाढ़ पीड़ित मन के मदद बर मध्य प्रदेश सरकार ह 5 करोड़ रूपिया के राशि अउ जरूरी राहत जिनिस पठोइस, जेखर बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जतइन आभार। 1 नवंबर ले रईपुर म लागू होही पुलिस कमिश्नर प्रणाली। गृह विभाग अउ पुलिस मुख्यालय ह एखर बर तियारी शुरू कर दे हे। अउ आज रतिहा 8 बज के 58 मिनट ले शुरू होही पूर्ण चंद्र ग्रहण। ए ग्रहण ह जम्मो भारत म स्पष्ट रूप ले दिखही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।